नमस्ते, नमस्कार, जय हो भोजपुरी। आज हम बात करे वाला बानी रंजन लाल यादव जी के बारे में, जिनकर गाना एगो काफ़ी बाजल हा, काफ़ी वायरल भई रहल हा और साचो बवाल गाना रहल हा। तारा आँखिए कजराए जान झगड़ा करा देले बा। साचो में झगड़ा हो गइला, बहुत स्टार लोग उठा उठा गावल हा। तो हम बात करे वाला बानी रंजन लाल यादव जी के अभी कहाँ से प्रोजेक्ट आवता, कौना चैनल से आवता। तो आप सबसे बता दी कि रागनी म्यूजिक रंजन लाल यादव छोड़ चुकल बड़न और जितना भी प्रोजेक्ट रंजन लाल यादव जी की आवता WR म्यूजिक से आवता। तो आप सब सर्च मारी और जितना भी रंजन लाल यादव का फैन बने रहुआ लोग WR म्यूजिक पर जुड़ी और WR म्यूजिक पर डेली बाई डेली रंजन लाल यादव के प्रोजेक्ट आप सबके सुने के मिली। तो अपन प्यार ऐसे ही बनौले रहे रंजन लाल यादव पर और बरसावत रहे और रंजन लाल यादव के एक से एक गाना सुनत रहे। जय भोजपुरी।